बीते कैल नागराकाटा खंड अंतर्गत आदिवासी चर्चा केंद्र में राजीपड़ा सरना प्रार्थना सभा नागराकाटा ब्लॉक कमेटी का गठन करल गया। ई दिन विशेष करके आदिवासी मन कर हक, अधिकार और उन्नति जैसन प्रमुख विषय वस्तु के लेके भी चर्चा करल गया। कार्यक्रम में उपस्थित रहने लगभग 21 सदस्य। ब्लॉक कमेटी गठन में अध्यक्ष के रूप में नियुक्त करल गया नीरज उरांव के, महासचिव के रूप में शिवलाल उरांव के और भी प्रमुख। देखो पूरा रिपोर्ट। हमिनकर रमेश दा मना है, शिवलाल भाई मना है, हमिनकर जलपाईगुड़ी जिला अध्यक्ष अजय लकड़ा जी है, फिर विजय है, फिर हमिनकर भागीरथी दीदी मन भी है। तो सबके मोर पर जय धर्मेश। जय धर्मेश। तो बात होला जे आइज के मीटिंग तो ऐसा कोनो भाषणबाजी या कोनो के बात नखे नकिल। हाँ, जे कोनो मीटिंग कर करे के आगे बात रखे बहुत जरूरी है। हमिनकर जे सीनियर मन है, हमिनकर बाबा मन है, उन्होंने बहुत ही बढ़िया ढंग से बात कर रहे हैं। जे कमेटी बनाल जाते खाली नाम लिखाए के, खाली मैं यहाँ कमेटी के प्रेसिडेंट है तो उनकी सेक्रेटरी को निकले नहीं। कमेटी मतलब बनाल गेला कि एक सौ काम करे के चलते। काम मतलब होला जे हमिन के आदिवासी समाज के यदि केकरो असुविधा होते या समस्या होते या कोनो प्रॉब्लम होते, वो होले सामने जाके पड़ी, उकर सामने उकर हर मुसीबत में जाके खड़ा पड़ी, तब जाके ये कमेटी के महत्व रही और काम करे के लगी। और मैं विशेष करके अनुरोध करूँ, कमेटी का जे मन भी सेक्रेटरी, प्रेसिडेंट या पद में जे मन भी रहा भाई, उमा से विशेष अनुरोध करबो जे जैसे तुनी मन काम करत है, उसमें बढ़िया ढंग से काम करबा। काले के तोहरे मन के काम कर बहुत चलते ही आज सरना समाज इतना आगे बढ़ा थे और आज जगह में पुई गए। और विशेष करके हम इनके युवा पीढ़ी मन के भी मैं कहे चाहो ना कि हम इनके युवा मन के सामने आवे पड़े। काले के हम इनके बुजुर्ग मन तो करते हैं, से चलते हम इनके धर्म के बचाए के रही है। नहीं तो हम इनके पढ़ा लिखा युवा मन भी तो पढ़े लिखे नौकरी वोकरी करने वाले आदिवासी समाज के भी भुलाए जाए, झंडा के भी भुलाए जाए, दूसरा भाषा में बात करे लग जाए ना। लेकिन हम इनकर जब नहीं पढ़ रहा मन, हम इनकर बुजुर्ग मन उतना पढ़ा लिखा नहीं रहा, फिर भी हम इनके धर्म के, हमको झंडा के बचाए के रही है। तो से चलते हम इनके युवा मन के एखन हम इनके साथ में जुड़ चुके राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा कर जलपाईगुड़ी जिला कर अध्यक्ष अजय टोप्पो जी, तो उकर से भी आज कर ये कार्यक्रम कर विषय में जानकारी ली ली ना। तो रोरकर फेसबुक न्यूज चैनल कर माध्यम से तमाम हमरे कर सरना विश्वासी मन के जय धर्मेश जनाते हुए, आज हमरे कर जलपाईगुड़ी जिला कर भीतरे हमरे नागराकाटा ब्लॉक आदिवासी चर्चा केंद्र में हमरे का नागराकाटा ब्लॉक कर कमेटी गठन होला राजीपड़ा प्रार्थना सभा कर। और इसमें लगातार हमरे कर धीरे धीरे करके हमरे कर जलपाईगुड़ी के कर साथ साथ अलीपुर में जितना हमरे कर पूरा पश्चिम बंगाल में जहां हमरे कर सरना विश्वासी मना है, धीरे धीरे करके हमरे कर ब्लॉक कमेटी में हमरे तैयार करे के लागी। और आगामी दिन में हमरे कर संगठन कर विस्तार और बढ़िया ढंग से करब और अच्छा ढंग से हमरे कर सरना विश्वासी मना है उमन कर। लेकिन आगामी दिन में एक ठो नया दिन, एक ठो नया सूरज और नया सूरज कर उदय आदिवासी समाज में हो जाते, तो यह विश्वास और आस्था कर साथ में सभी के जय धर्मेश। धीरे धीरे करके सभी को तमाम एक छत्र छाया में आई के हमारे आदिवासी समाज कर उत्थान कर लेकिन जुड़ब और राजीपड़ा प्रार्थना सभा कर ऊपर एक आस्था और विश्वास के रखो। इतने करके सबको के जय धर्मेश। सबसे पहले तो मैं जय धर्मेश जनातूँ सबको के और जे पद मुझे मिलला, वो मुझे बहुत खुशी महसूस हुआ थे और मैं समाज के लोगों में काम करे करे चाहूँ ना और करबो भी। तो एक एक तोर नाम और परिचय? मोर नाम पाली पेटी, मैं एगो क्लास में।